बामदेव के शिष्य एक, हुए राम दित्ता तपधारी जी। बोलिए सतगुरु राम दित्ता महाराज की। भगवानगढ़ के मंदिर के मां चमत्कार किए भारी जी। भगवानगढ़ के मंदिर के मां चमत्कार करे भारी जी। बाबा रामदेव के शिष्य एक हुए, राम दित्ता तपधारी जी। भगवानगढ़ के मंदिर में मां चमत्कार करे भारी जी। भगवानगढ़ के मंदिर में चमत्कार करे बड़े भारी जी। और देखिए, बड़े गौर से सुनने की बात है, ये जो 21 अगस्त गई है, इसमें उन्होंने ये कहा कि मैं 72 घंटे की समाधि ले रहा हूं और 72 घंटे तक मत मेरे से बोलना और मत मुझे छूना, और उसके बाद में फिर क्या होता है भला? बहुत अच्छे, बिल्कुल सच्ची घटना आपको सुनाई जा रही है। बोलिए सतगुरु राम दित्ता महाराज की, जय हो। राम दित्ता महाराज की। 21 अगस्त को लाई समाधि। हाँ, 21 अगस्त को लाई समाधि। चमत्कारी राम दित्ता ने जय हो। रोगी दुखियों भक्त जनों के हितकारी राम दित्ता ने। रोगी दुखियों भक्त जनों के हितकारी राम दित्ता ने। बाबा रामदेव के परम शिष्य उस अधिकारी राम दित्ता ने अपने गुरु के वचनों के आज्ञाकारी राम दित्ता ने। अपने गुरु के वचनों के आज्ञाकारी राम दित्ता ने। हाँ, कैंसर रोगी स्वस्थ करे हो। कैंसर रोगी स्वस्थ करे, ऐसे थे परोपकारी। भगवानगढ़ के मंदिर के मां चमत्कार किए भारी। भगवानगढ़ के मंदिर के मां चमत्कार करे भारी। और 21 अगस्त की शाम को भक्तजनों को, जो भी उनके परम शिष्य थे, उनको अपने पास में बुलाया और कहने लगे कि जैसा जैसा मैं अब तुम्हें कह रहा हूं, आदेश दे रहा हूं, वो ही कार्य तुम्हें करना है। और क्या बताया उन्होंने फिर? हाँ, एक दिन बोले मेरी समाधि। एक दिन बोले मेरी समाधि। एक दिन बोले 72 घंटे मेरी समाधि लगे अटल। गुरु रामदेव ने मुझे जो सिखाया वो दिखलाऊंगा तप का बल। रामदेव ने मुझे सिखलाया वो दिखलाऊं तप का बल। हाँ, हुक्म दिया राम दित्ता तू अब मृत्यु लोक को छोड़ के चल। कहते हैं कि मुझे मेरे गुरुदेव बाबा रामदेव ने ये हुक्म दिया है कि अब तुम्हारा इस मृत्यु लोक को छोड़ करके चलने का समय आ गया है और हाजरी हरि के धाम में तुम्हारी लगनी है। और क्या कहने लगे भला? हाँ, हुक्म दिया राम दित्ता तू अब मृत्यु लोक को छोड़ के चल। हरि धाम में लगा हाजरी, होनहार और समय प्रबल। हरि नाम में लगा समाधि, होनहार धन प्रबल। मत मुझे छूना, नहीं बोलना हो। मत मुझे छूना, नहीं बोलना, खान पीन की भी इंकारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार करे भारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार करे भारी। और कहने लगे कि अब मैं इस धरती जहान का ना तो जल पीऊंगा और ना मैं अन्न खाऊंगा। मेरे लिए कुछ भी खाना पीना अब निषेध है, बल्कि अमृत पान करूंगा, जो कि समाधि में योगी लोग करते हैं। और क्या बताते हैं भला? हाँ, केवल अमृत पान करूंगा। हाँ, केवल अमृत पान करूंगा। अन्न खाऊं ना पीऊंगा जल। रामदेव गुरु के भक्तों को तुरंत सूचना भेजो कल। रामदेव के भगत जनों को तुरंत सूचना भेजो कल। हाँ, धूमधाम से मनाओ उत्सव, धूमधाम से मनाओ उत्सव, मेरी बातों पे करो अमल। और फिर क्या कहा? मेरा प्रिय शिष्य राजपाल मेरा है, उसे बुलाओ मिल पड़तल। प्रिय शिष्य राजपाल मेरा है, उसे बुलाओ मिल पड़तल। कह रामपाल वे स्वर्ग सिधारे हो। कह रामपाल वे स्वर्ग सिधारे, रहे देखते नर नारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार किए भारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार किए भारी। बाबा रामदेव के शिष्य एक हुए, रामदित्ता तपधारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार किए भारी। भगवान गढ़ के मंदिर के मां चमत्कार करे भारी।